तो दोस्तों, आज है पंचमी, पंचमी है तो हम लोग आए हैं नेवारी गुड़ा। आप देख सकते हो, इधर विराजमान है 51 शक्तिपीठ और नौ दुर्गा। तो हम लोग दिखाते हैं आपको यहाँ का पूरा व्यू। तो दोस्तों, हम लोग पहुंच गए हैं नेवारी गुड़ा। आप देख सकते हो, यह है नेवारी गुड़ा का भव्य पंडाल। और इधर होना था विवेक शर्मा का प्रोग्राम, जो कि आज मौसम के कारण नहीं हो पाया है। तो चलो, दिखाते हैं अंदर का माहौल आपको कैसा है। तो अंदर में भी बहुत भीड़ है, आप देख सकते हो। इधर है नौ दुर्गा 51 शक्तिपीठ। आप देख सकते हो, पूरा नौ दुर्गा 51 शक्तिपीठ। जो कि बहुत ही भीड़ है आज भी। आज है पंचमी और आज है पंचमी। आप देख सकते हो। तो दोस्तों, हम लोग नौ दुर्गा का दर्शन कर लिए हैं, दर्शन हो गया। फिर हम लोग जा रहे हैं वापसी, वापसी जा रहे हैं घर के लिए। आप देख सकते हो, उधर बहुत ही भीड़ था, तो बने रहे हमारे वीडियो में। इधर होना था विवेक शर्मा का प्रोग्राम, जो कि मौसम खराब होने के कारण नहीं हो पाया। त हमन ह जैसे दर्शन करके निकले हन, त हमला भैया मन मिल गिस हे। कहाँ से हो भैया? बेरबेटी से। मिरमिट्टी से। त कैसे लगिस हे? एक मस्त है, एक नंबर। दुर्गा के दर्शन करे आने वाली पूरा। पूरा दर्शन करे हो? पूरा दर्शन करे हम। सबो के? सबो के। जितना ये माता रानी बैठे हे, देखा है? माता रानी के। हाँ। त कतेक टाइम के आ रहे हो? एक आधा घंटा हो गया है। बढ़िया घूमे हो ना? मस्त। त अउ अइसने आसपास में कहूँ गे रहो घूमे ला, अइसने पंडाल बने रहिस हे? हाँ। अउ कहूँ गे रहो? नहीं गए। हाँ। गए हैं कई जगह, लेकिन ये एखर जैसे नहीं मिलिस हे। हम जैसे बाहर निकलेन, हमला मिल गे वायरल भांचा, तो हम एखर में सवाल करथन, पूछथन कि शर्मा के प्रोग्राम कैसे कैंसिल हो गए? आज ना विवेक शर्मा से आए रहितिस, आज ना मौसम ठीक नहीं है, पानी गिरा तेकर नाम ले, आज विवेक शर्मा से यहाँ कैंसिल हो गए मोर भाई। तो विवेक शर्मा कब आही, हमार दर्शक मन ला बता दो। विवेक शर्मा, हाँ, काल ऐसा परन दिन, हाँ भाई। तो दोस्तों, विवेक शर्मा, कौन कौन कलाकार आने वाला है? 1 तारीख के रज्जू मनचला आही, आप मन ला सादर आमंत्रित किए जाथे, ते आप मन ला आना है ना, जरूर जरूर आना है। आप मन ला नेवारी दुर्गा, दुर्लापुर, दारी माटी आना है। नेवारी दुर्गा 1800 के पास होवत हे। वायरल भांचा हमला एक गाना सुनाए, का गाना सुनाए भांचा? लाली लाली चुंदरी ले ले वो। त ले न सुना के हमार दर्शक मन ला बता दे। लाली लाली चुंदरी ले ले वो, पीता तन मा मुंदरी ले लेना, नवरात मा मैया जी के कर ले वो सिंगारी, नवरात मा मैया जी के कर ले वो सिंगारी। परब महीना नवरात के सुधर ला दे हवय मेला, पान फूल नरियर ला धरते, चढ़ा ले वो नरियर भेला, चढ़ा ले वो नरियर भेला, ओ दीदी, चढ़ा ले वो नरियर भेला, चढ़ा ले वो नरियर भेला। त हमला भांचा बहुत ही बढ़िया गाना सुनाइस संगवारी हो। आप ला कैसे लगिस हे, हमला लाइक, शेयर और सब्सक्राइब करके जरूर बताहा, कमेंट में जरूर लिखव कि कैसे लगिस भांचा के गाना हा। जय जोहार। जय जोहार। जय माता दी। जय माता दी। तो दोस्तों, हम लोग घूम चुके हैं 51 शक्तिपीठ और नौ दुर्गा। अब हम जा रहे हैं घर। जैसे ही हम यहाँ से निकल रहे थे तो हम भेंट लिए वायरल भांचा को, तो उससे इंटरव्यू ले लिए। आपको कैसा लगा हमारा वीडियो, लाइक, शेयर और सब्सक्राइब करें, कमेंट में जरूर बताना कैसे लगा। धन्यवाद।